के घड़ियों कुर्ब जूं गड मोसा गुजार तू छो भला थियो आई एडो मुखा दिलबर धार तू। साईं मुझा कन्नड़ शहर का नौजवान शायर इमदाद अली गुरगेज पंहिंजे अंदर जा एहसास कुछ इन रीत लिखे थो के घड़ियों कुर्ब जूं गड मोसा गुजार तू छो भला थियो आई एडो मुखा दिलबर धार तू। थर वठो सावक थी तू अलाए किथे हुए नौ कोट का नगर ताईं घणो फिरी गोलियो तो के यादन तुंहिंजे ॾिया ॿारिया मारुनि पे माल चारिया। यादुनि तुंहिंजे ॾिया ॿारिया मारुनि पे माल चारिया मोह रोई तुंहिंजा पिरी ॾाढा हिते पेर निहारिया। कहिड़ो घुमण तो सवा हाय हीअं जो हार तूं के घड़ियूं कुर्ब जूं गॾु मूंसां गुज़ार तूं छो भला थियो आई एॾो मूंखां दिलबर धार तूं। पुतर जो वरियो वाह आहे तो लाइ सिकियो साह आहे बागन में बि बारूं हुयूं छो जुदायूं तो कयूं अकेलो थी यार मुंहिंजूं लुड़कनि कयूं लारूं हुयूं तुंहिंजा गस यार न्यारे बेवस करे वई तूं के घड़ियूं कुर्ब जूं गॾु मूंसां गुज़ार तूं छो थियो आई एॾो मूंखां धार दिलबर तूं। उदासी थियो इमदाद अली जेरे वई जान जली तोखे सारे सारे सुहिणा गुरगेज जी हिकु न हली हाणे तू छिकताण छॾ गोॾो अची गुरगेज सां गॾु यादि कर यार तूं सॾ सां ॾिनो थे सॾ तोखे पल पल यादि आई तूं मुंहिंजो प्री प्यार आई तूं के घड़ियूं कुर्ब जूं गॾु मूंसां गुज़ार तूं छो भला थियो आई एॾो मूंखां दिलबर धार तूं छो भला थियो आई एॾो मूंखां दिलबर धार तूं।